अस्सलाम वालेकुम, वेलकम टू माय चैनल चाय उस्मा के साथ। आज हम बात करेंगे स्ट्रोक पर। स्ट्रोक, जिसे हम उर्दू में फालिज भी कहते हैं, वो एक जानलेवा बीमारी है। स्ट्रोक उस वक्त होता है जब जब हमारे ब्रेन को ब्लड सप्लाई बंद हो जाए। और वो किस वजह से हो सकती है? द मोस्ट कॉमन चीज़ जो है जिसकी वजह से ब्रेन में ब्लड सप्लाई बंद होती है, वो क्लॉट का बनना है। अगर किसी भी हमारी शरेआन में या ब्लड वेसल में जो कि हमारे ब्रेन को सप्लाई कर रही है, उसमें अगर क्लॉट आ जाए तो ब्रेन को ब्लड जाना बंद हो जाता है, जिसकी वजह से ऑक्सीजन की कमी हो जाती है और मरीज को स्ट्रोक हो जाता है। कभी कभी ये शरेआनें जो हमारे ब्रेन को ब्लड सप्लाई कर रही होती हैं, वो फट जाती हैं, जिसकी वजह से भी स्ट्रोक हो जाता है। ये इतना कॉमन नहीं है। मोस्टली स्ट्रोक जो होता है वो क्लॉट फॉर्मेशन की वजह से होता है, और जिसको हम इस्केमिक स्ट्रोक का कहते हैं। अच्छा, अब इसमें ये होता है, इसकी अलामात है कुछ। सबसे पहले तो ये होगा कि जो फेस की वीकनेस हो जाती है, एक साइड का जो फेस होता है वो वीक हो जाता है। वीक वीक होने का मतलब ये है कि एक तरफ ढलक जाता है। जैसे अगर आप मरीज को कहें कि भाई आप स्माइल करें, तो वो एक तरफ तो सही स्माइल कर रहे होंगे, लेकिन दूसरी तरफ से उनकी जो चीज़ें हैं वो ढलक रही होंगी। तो ये भी सिम्टम है। दूसरा सिम्टम ये होता है कि आर्म की वीकनेस हो जाती है। आर्म, जो हमारे हाथ हैं, वो वीक हो जाते हैं एक साइड के। मतलब एक तरफ का हाथ तो बिल्कुल ठीक काम कर रहा होता है, लेकिन दूसरी तरफ का हाथ जो है उसमें कमज़ोरी आ जाती है। अगर आप उन्हें कहें कि आप जी हाथ को स्टैंड कर लें, लिफ्ट कर लें, वो नहीं कर सकेंगे। ठीक है? तो ये भी सिस्टम से एक सिम्टम है कि जिसकी वजह से आप समझे कि ये स्ट्रोक हो रहा है। तीसरी चीज़ होती है बात करना। ये लोगों को इनकी स्पीच मुतासर हो जाती है। ये एक जुमला सही तरह नहीं कह सकते हैं, या जो कहना चाह रहे हैं वो नहीं कह पा रहे होते हैं। तो अगर कोई भी ये अलामत हो एक प्रीवियसली नॉर्मल इंसान में, आप अचानक महसूस करें कि भाई इनकी ये बात कर रहे हैं तो एक दो जुमले, एक दो वर्ड जो है वो गिर रहे हैं, जो कि पहले ऐसा नहीं था। अगर वीकनेस हो रही है जिस्म के एक हिस्से की, या वो चेहरा एक तरफ से ढलक रहा है, स्माइल नहीं कर पा रहे हैं सही तरह से, तो प्लीज़ थिंक अबाउट इट। ये हो सकता है कि स्ट्रोक हो। हमारे इंग्लैंड में ये ख़ास टर्म यूज़ होती है फास्ट, FAST। फास्ट, एफ से फेस, फेस में प्रॉब्लम, ए से आर्म, आर्म की वीकनेस, एस से स्पीच प्रॉब्लम, और टी का मतलब है टाइम टू गो टू द हॉस्पिटल। स्ट्रेट अवे जाइए हॉस्पिटल। और हॉस्पिटल जब मैं आपको जाने का कह रही हूँ, तो प्लीज़ किसी अच्छे हॉस्पिटल में जाए। अच्छे हॉस्पिटल का कतई मतलब ये नहीं है कि बहुत महंगा हो या बहुत पॉश हो। नो, अच्छे हॉस्पिटल का मतलब ये है जहाँ पर सीनियर डॉक्टर अवेलेबल हो। जूनियर डॉक्टर हर जगह अवेलेबल होते हैं। अच्छा हॉस्पिटल वो होता है जिसमें टीचिंग हॉस्पिटल हो। मोस्टली टीचिंग हॉस्पिटल होते हैं कराची की। कुछ हॉस्पिटल्स को मैं जानती हूँ क्योंकि मैंने वहाँ काम किया है। आगा खान हॉस्पिटल अच्छा है जहाँ पे हर वक्त आपको एक सीनियर हेल्प मिलती है। उसके बाद जिना हॉस्पिटल अच्छा है। अगर आगा खान बहुत ज़्यादा, ऑब्वियसली मुझे पता है कि हर कोई तो नहीं अफोर्ड कर सकता है, तो जिना हॉस्पिटल अच्छा है। वहाँ पर हर वक्त सीनियर डॉक्टर की हेल्प मौजूद होती है। लियाकत नेशनल हॉस्पिटल अच्छा है। ये सब टीचिंग हॉस्पिटल्स हैं। यहाँ पर आप जाएंगे तो आपके मरीज़ को सीनियर डॉक्टर की जो है फैसिलिटी अवेलेबल होगी, जो कि मरीज़ का स्ट्रोक पिक कर ले, जिसे पता हो कि भाई हाँ, इस मरीज़ को फालिज का असर हो गया है, स्ट्रोक हो गया है, और इसको फ़ौरन तिब्बी इमदाद की ज़रूरत है। जब आप हॉस्पिटल जाते हैं तो हॉस्पिटल आपको कुछ टेस्ट ऑफ़र करता है, जो बहुत ज़रूरी है इस चीज़ को डायग्नोज करने के लिए। इसमें कुछ ब्लड टेस्ट भी शामिल है। सबसे इम्पॉर्टेंट जो है वो ब्रेन के इमेजेस हैं, जिनको हम कहते हैं सीटी स्कैन। सीटी स्कैन मोस्ट ऑफ द केसेस में पिक कर लेता है, आइदर क्लॉट पिक कर लेगा या फिर ब्लीडिंग पिक कर लेता है। कभी कभी कुछ केसेस ऐसे भी होते हैं कि जिसमें सीटी स्कैन ये ब्लीडिंग या क्लॉट नहीं पिक कर सकता है, तो फिर ऐसे मरीजों को हम कहते हैं कि MRI करा लें। MRI बहुत अच्छा टेस्ट है, और छोटे से छोटे क्लॉट को भी पिक कर लेता है और ब्लीडिंग को भी पिक कर लेता है। लेकिन ज़रा ख्याल रखिएगा कि जिन मरीज़ों को पेस मेकर लगा हो उनके लिए MRI मुनासिब नहीं है। अच्छा, अब अगर ये डायग्नोज हो गया है स्ट्रोक, तो इसके लिए आपके मरीज़ को जो है
کچھ کبھی کبھی دوائیاں دی جا سکتی ہے۔ شروع کے 4 گھنٹے بہت امپورٹنٹ ہوتے ہیں کسی بھی ایسے مریض کو کہ جس کو اسٹروک ہو گیا ہو۔ کیوں؟ کیونکہ ان 4 گھنٹوں میں اگر آپ صحیح ہاسپٹل میں اور صحیح ڈاکٹر کے پاس پہنچ گئے تو وہ آپ کو ایسی دوائیاں دے سکتے ہیں جن سے یہ جو بلڈ کا کلاٹ ہے وہ ڈیزالو ہو جائے۔ اگر یہ بلڈ کلاٹ ڈیزالو ہو گیا تو ساری چیزیں جو ویکنیس ہو رہی ہیں وہ صحیح ہو جائیں گی، ان کا چانسز ہے کہ مریض مریض جو ہے وہ بالکل نارمل ہو سکتا ہے۔ کبھی کبھی یہ ہوتا ہے کہ کچھ سٹروکس ایسے ہوتے ہیں یا کچھ کلاٹس ایسے ہوتے ہیں کہ جن کو آپریشن کر کے برین سے نکالنا پڑتا ہے، تو یہ بھی ایک طریقہ ہے کہ جس میں جو مطلب ڈپینڈنگ کہ کس طرح کا کلاٹ ہے آپ کو آپ کا ہاسپٹل جو ہے ایڈوائز کرے گا۔ اچھا، اس موقع پہ میں آپ لوگوں کو یہ بھی بتا دوں کہ ایک ٹرم ہوتی ہے منی اسٹروک۔ منی اسٹروک کا مطلب ہوتا ہے کہ کسی بھی مریض کو چھوٹا سا اٹیک ہوا ہے، اسے ٹرانزینٹ اسکیمک اٹیک بھی کہتے ہیں، اس کو TIA اٹیکس بھی کہتے ہیں۔ اس میں یہ ہوتا ہے جیسے ورڈ یہ شو کر رہا ہے ٹرانزینٹ، کچھ عرصے کے لیے، تھوڑی دیر کے لیے جو ایسی علامت ظاہر ہوتی ہیں، جیسے فار ایگزامپل آپ کا کوئی بھی بزرگ بیٹھے ہیں اور آپ نے نوٹس کیا کہ تھوڑی دیر کے لیے انہیں بات کرنے میں مسئلہ ہوا، ان کا منہ ٹیڑھا ہو گیا اور وہ بات نہیں کر پائے، ان کے ہاتھ میں ویکنیس ہوئی، اور 24 گھنٹے کے اندر اندر یا 10-15 منٹ میں یا 5 منٹ میں یہ چیزیں بالکل ٹھیک ہو گئیں، تو یہ آپ کو ایک انڈیکیشن ہے کہ یہ بہت ہائی رسک ہے کہ ان کو اگلا فل سٹروک ہو سکتا ہے۔ تو اگر کسی مریض کو یہ کنڈیشن ہو، انہیں تھوڑی دیر کے لیے اس طرح کی چیزیں ہوئی ہوں اور پھر وہ بالکل ٹھیک ہو گئے ہوں، تو پلیز خدا را کسی نیورولوجسٹ کے پاس چلے جائیے، ٹائم مت ویسٹ کریں کہ ہم آج نہیں ہم کل چلے جائیں گے، ہم ایک ہفتے بعد چلے جائیں گے۔ فوراً جائیے کہ کہیں یہ سٹروک تو نہیں ہے۔ اگر خدا نخواستہ مطلب آپ نے ٹائم مس کر دیا تو میں آپ کو سچ بتا رہی ہوں کہ یہ لائف تھریٹنگ ہے، اس میں مریض کی جان چلی جاتی ہے۔ اور پلیز جائیے فوراً، ساری چیزوں کو چھوڑیں۔ سب سے پہلے یہ امپورٹنٹ ہے کہ آپ کے جو لوڈ ونس ہیں ان کو کہیں یہ سٹروک کے ہائی رسک پہ تو نہیں چلے گئے ہیں، پلیز کسی نیورولوجسٹ کے پاس جائیے، وہ ان کا کوئی الٹرا ساؤنڈ کرے گا یا کوئی ان کی برین امیجنگ ہوگی اور ان کو ایسی ادویات پہ ڈال دیا جائے گا کہ جو سٹروک کو پریونٹ کرتی ہیں۔ اب وہ کون کون سی ہیں؟ وہ ہوتے ہیں بلڈ تھنرز، جس میں خون، جن کو کہتے ہیں خون کو پتلا کرنے والی دوائیاں، یا پھر وہ ہوتے ہیں کولیسٹرول کو کم کرنے والی دوائیاں، اسٹیٹنز، آپ کے بلڈ پریشر کو کم کرنے والی دوائیاں۔ سو پلیز بی ویری کیئرفل۔ جیسے ہی آپ کہیں یہ دیکھیں کہ آپ کے کسی مریض کو یہ ایسی سٹروک کی کنڈیشنز ہو رہی ہیں تو پلیز ارجنٹ ہیلپ کی ضرورت ہے ان کو، ٹھیک ہے؟ اللہ حافظ، انشاءاللہ پھر ملیں گے نیکسٹ ویڈیو کے ساتھ، کسی نیکسٹ امپورٹنٹ اچھے ٹاپک کے ساتھ۔ تب تک اجازت دیں، اللہ حافظ۔ ڈاکٹر عظمیٰ ہاشمی سائننگ آف۔